1707 दे बाद फिर एह् हत्या जेह्ड़ी ऐ लग्गी। फ्ही 1727 च मनाई। मनाने दे बाद फिर एह् जगह इत्थै शिफ्ट होइयै बनी। ते पंजमां दौर में बी दिक्खेआ एह्दा चेंज होंदे। ते उत्थै जेह्ड़ी ऐ बुआ जित्थै सती होई दी ऐ, उत्थै सती होने दा कारण केह् बनेआ, एह् बी में तुसेंगी डिस्क्लोज करी। ओह्दा राजा किशोर सिंह एह् लिखदा एह्दे पर। किशोर सिंह लिखदा ते इत्थै बुआ भगवती दा क्रोप होने दे बाद इत्थै बी दस्सेआ उ'नें, एह् दिक्खो, तृप्ता भगवती का क्रोप। ठीक। राजा किशोर पवार अंबाराम में हुक्मरान थे। अच्छा। एह् साबत दसदे न कि राजा किशोर सिंह टाइम, एह् 38वां राजा साढ़ा। ठीक। 38 राजे साढ़े होए, 600 साल राज कीता। ठीक, ठीक। एह् इस बेल्लै सानूं हत्या लग्गी बुआ जी। कौम ऐ, बाई बलादरी साढ़ी कौम ऐ। जी। उ'नें पता लग्गेआ कि साढ़ा इतिहासिक स्थान कु'न ऐ, अस है कु'न। जद तक सानूं एह् पता नहीं लग्गेगा अस कु'न आं, तब तक कोई बरादरी डेवलप नहीं करदी। बिल्कुल स्हेई। अस कोह्दी औलाद आं? असें केह्, साढ़ा कम्म फर्ज केह् ऐ? अस किस कौम नाल तलक रक्खने आं? ते साढ़े फर्ज देश दे प्रति केह् न? बस साढ़ा एह् मोटो होना चाहिदा पैह्ला। बिल्कुल। उद्धर साढ़ी फाइट होआ दी ऐ कि अगर अस बुआ तृप्ता दे उप्पर जां महाराज जगदेव सिंह उप्पर जां बाबा काली पीर दे उप्पर जां अपनी कौम दे उप्पर गल्ल करा दे, साढ़े बजुर्गें गी करियै गेदे तां अस नांऽ लै दे, इ'यां नेईं अस, अगर उ'नें कक्ख निं कीता, अस कुसै ने बनाना। बिल्कुल।